वॾे वज़ीर कोऑपरेटिव मार्केट मुतासिर लाइ मुआवज़े जो ऐलान कयो आहे। सैयद अली शाह सां कराची चैम्बर ऑफ कॉमर्स एंड इंडस्ट्री जे वफ़द ज़ुबैर मोतीवाला जी अॻुवाणी में मुलाक़ात कई वई आहे, जंहिं में कोऑपरेटिव मार्केट ऐं विक्टोरिया सेंटर जे दुकानदारनि खे मुआवज़ो ॾियण जो ऐलान कयो वियो। KCCI जे मेंबरनि ऐं मुतासिर दुकानदारनि वॾे वज़ीर खे ॿुधायो त कोऑपरेटिव मार्केट में बाहि लॻण समेत 398 दुकान मुकमल या जज़वी तौर सड़ी रख थी विया हुआ, जंहिंसां दुकानदारनि खे लखें रुपयनि जो नुक़सान थियो आहे। उन मौके ते वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो त हू मुतासिरनि खे कंहिं बि सूरत में अकेलो न छॾींदो। मुतासिर थींदड़ दुकानदारनि खे मुआवज़ो ॾिनो वेंदो त जीअं हू पंहिंजो कारोबार ॿीहर शुरू करे सघनि। वॾे वज़ीर हिन सभाई वज़ीर सईद गनी, ॼाम इकराम धारे जो चेयरमैन PND ऐं दुकानदारनि जी नुमाइंदनि ते पिण ॿधल हिक कमेटी जोड़ी, जेका तस्दीक कंदी ऐं मुआवज़े लाइ नालनि जी सिफ़ारिश पिण कंदी। वॾे वज़ीर कोऑपरेटिव डिपार्टमेंट खे हिदायत कई त समरी काबीना खे उमाड़नि त जीअं मुआवज़े जी रक़म मंज़ूर करे जल्द खां जल्द विरहाए सघिजे।